जरा तसव्वुर कीजिए कि आप अमेरिका के सबसे ताकतवर जंगी तैयारे के पायलट हैं। आपने कभी सोचा भी नहीं था कि आपका तैयारा किसी दुश्मन की जमीन पर गिर सकता है, क्योंकि आपको बताया गया था कि ईरान की फजाई दिफाई सलाहियतें तबाह हो चुकी हैं, उसके रेडार अंधे हो चुके हैं, उसके मिसाइल खत्म हो चुके हैं। लेकिन फिर एक दिन आपकी आंखें खुली तो आपने देखा कि आप ईरान के जनूबी सूबे खोजिस्तान की सरसब्ज वादियों में गिर चुके हैं। आपका तैयारा जल रहा है और आपके साथी वेपन सिस्टम ऑफिसर का कहीं पता नहीं, और आसमान पर आपकी मदद के लिए आने वाले A-10 वार्थेग और ब्लैक हॉक हेलीकॉप्टर भी ईरानी मिसाइलों की जद में आ चुके हैं। यह मंजर कोई हॉलीवुड फिल्म का सीन नहीं है, यह वो हकीकत है जो 3 अप्रैल 2026 को पेश आई, जब पासदारान इनकलाब ने ना सिर्फ एक बल्कि 2 अमरीकी जंगी तैयारे मार गिराए और साथ ही 5 ड्रोन और 2 क्रूज मिसाइल भी तबाह कर दिए, और यह ऐलान करते हुए कि आज अमरीका के लिए स्याह दिन है। पासदारान इनकलाब ने पूरी दुनिया को दिखाया कि ईरान अब वो ईरान नहीं जिसे अमेरिका कमजोर समझता था, बल्कि ये एक नया ईरान है जिसके पास नया दिफाई निजाम है, नई हिकमत अमली है, नया अज़्म है कि वो अपनी सरजमीन पर किसी भी हमलावर को जिंदा नहीं छोड़ेगा। आप सब पर सलामती हो, मैं यासिर रशीद हूं और आप देख रहे हैं सुनो न्यूज़। नाज़रीन, इस पूरी कहानी को थोड़ा तफसील के साथ देखते हैं, क्योंकि यह कोई मामूली वाकया नहीं है। यह पिछली 2 दहाइयों में अमेरिका के लिए सबसे बड़ा फजाई नुकसान है, और इसकी अहमियत को समझने के लिए आपको माजी में जाना होगा, क्योंकि आखिरी बार जब अमेरिकी जंगी तैयारा दुश्मन की फायरिंग से गिराया गया था वो 2003 की बात थी, जब इराक जंग के दौरान बगदाद के आसमान पर एक A-10 वार्थेग को सतह से फजा में मार करने वाले मिसाइल ने निशाना बनाया था, और उससे पहले उसी साल एक F-15 स्ट्राइक ईगल भी गिराया गया था जिसमें 2 पायलट मारे गए थे, और आज 23 साल बाद वो तारीख दोहराई गई है। लेकिन इस बार हालात बहुत मुख्तलिफ हैं, क्योंकि 2003 में अमेरिका इराक की कमज़ोर फ़ज़ाई दिफाई सलाहियतों के खिलाफ लड़ रहा था, जबकि आज वो ईरान के खिलाफ लड़ रहा है जिसने बरसों में अपने दिफा को इतना मजबूत किया है कि अमेरिकी जंगी तैयारे भी अब उसके सामने बेबस दिखाई दे रहे हैं। यही वजह है कि रिटायर्ड ब्रिगेडियर जनरल ह्यूस्टन कैंटवेल ने यह कहा है कि यह हैरत है कि अब तक ऐसा नहीं हुआ, क्योंकि अमेरिकी तैयारे हर रोज़ जंगी मिशंस पे जा रहे हैं और हर रोज उन पर फायर किया जा रहा है। लेकिन असल सवाल यह कि ईरान ने यह कारनामा कैसे अंजाम दिया। इसका जवाब है ईरान का नया दिफाई निजाम, जिसे पासदारान इनकलाब ने जदीद तरीन फजाई दिफाई निजाम करार दिया। और यह कोई प्रोपेगेंडा या नैरेटिव नहीं, बल्कि हकीकत है, क्योंकि गुज़श्ता चंद बरसों में ईरान ने अपने फजाई दिफाई निजाम को मुकम्मल तौर पर तब्दील किया है। उन्होंने रूसी S-300 सिस्टम खो दिए थे जो 2024 में इजरायली हमलों में तबाह हो गए थे, लेकिन उसके बाद उन्होंने अपना देसी साख्ता बावर 373 सिस्टम मुकम्मल किया, जो कि रूसी S-400 और अमरीकी पैट्रियट का मुकाबला करने की सलाहियत रखता है। इस सिस्टम की रेंज 300 किलोमीटर से ज़ायद है। ये एक ही वक्त में मुतअद्दिद अहदाफ को निशाना बना सकता है, और इसके साथ ही इनके पास 15वीं खुर्दाद मिसाइल सिस्टम है जो 150 किलोमीटर तक के क्रूज मिसाइल्स और ड्रोन्स को तबाह कर सकते हैं। यही वो निज़ाम है जिसने आज अमरीकी F-15 को आसमान से गिराया। यही वो निज़ाम है जिसने अमरीकी A-10 वार्थेग को भी निशाना बनाया, जो अपने साथी पायलट को बचाने के लिए आया था। और यही वो निज़ाम है जिसने 2 क्रूज मिसाइल्स को फजा में ही तबाह कर दिया। और यही वो निज़ाम है जिसने 5 MQ-9 रैपिड ड्रोन्स को एस्फहान के आसमानों से उतारा। अब इसकी पूरी तफसील आपके सामने रखता हूं। यह वाकया अमेरिका के लिए किस हद तक बड़ा नुकसान है, यहां आपको एदादुल शुमार के ऊपर नजर डालना होगी, क्योंकि जब से अमेरिका और इजराइल ने ईरान के खिलाफ ये जंग शुरू की है, अमेरिका ने 13,000 से जायद फजाई मिशंस उड़ाए हैं, 12,300 से जायद अहदाफ को निशाना बनाया है, लेकिन इस पूरी मुद्दत में एक भी अमेरिकी जंगी तैयारा नहीं गिराया गया। यह अमेरिकी फजाइया की सलाहियतों का सबूत था, लेकिन आज यह एजाज टूट चुका है। और ये टूटा भी तो इस तरह कि एक ही दिन में 2 तैयारे, 5 ड्रोन और 2 क्रूज मिसाइल्स जमीन पे गिराए गए। ये कोई मामूली नुकसान नहीं, क्योंकि एक F-15 स्ट्राइक ईगल की कीमत 85 से 80 मिलियन डॉलर्स के दरमियान होती है। एक A-10 वार्थेग की कीमत 20 मिलियन डॉलर से ज्यादा होती है, और एक MQ-9 रैपिड ड्रोन की कीमत 30 मिलियन डॉलर है। यानी एक दिन में ईरान ने अमेरिका को 200 मिलियन डॉलर से ज्यादा का नुकसान पहुंचाया, और यह सिर्फ माली नुकसान है, जबकि इससे बड़ा नुकसान अमेरिका की साख का है,
کیونکہ جب پوری دنیا دیکھے گی کہ امریکہ کے جدید ترین طیارے ایران کے آسمانوں میں گر رہے ہیں تو امریکہ کی اس تصوراتی بالادستی کو زبردست دھچکا لگے گا، اور یہ وہی تصوراتی بالادستی ہے جسے ایران نے امریکہ کی ناقابل شکست پذیری کا افسانہ قرار دیا۔ یہاں سب سے دلچسپ بات یہ ہے کہ ایران نے اس نقصان کو مزید بڑھانے کے لیے ایک ہتھیار استعمال کیا، اور وہ ہے انعام۔ ایران نے یہ اعلان کیا ہے کہ جو بھی شہری اس لاپتہ امریکی پائلٹ کو زندہ پکڑ کے حوالے کرے گا اسے $66,100 کا انعام دیا جائے گا۔ مجھے یہ معلوم نہیں کہ 66,100 رقم ہی کیوں رکھی گئی۔ یہ اس رقم کے برابر ہے کہ ایک شخص اگر اپنی تنخواہ 20 سال کماتا رہے تو تب جا کے ایران میں یہ $66,000 کمائے گا، جو عام وہاں پہ مزدور کی اجرت ہے۔ اس اعلان کے بعد ایرانی میڈیا پہ وہ مناظر آ رہے ہیں جہاں مسلح شہری جنوبی صوبوں کی پہاڑیوں میں اس پائلٹ کو تلاش کر رہے ہیں، پاکٹس کو چیک کیا جا رہا ہے، ہر غار اور ہر جھاڑی کی چھان بین ہو رہی ہے۔ یہ منظر اس قدر دلچسپ ہے کہ پوری دنیا کا میڈیا بھی اسے کور کر رہا ہے۔ امریکہ اپنے لاپتہ پائلٹ کو بچانے کے لیے اپنی ایلیٹ کمانڈو فورسز کو اتارنے کی تگودو کر رہا ہے، جنہیں ایئر فورس کی سوئس آرمی نائف کہا جاتا ہے، اور یہ کمانڈوز ہیلی کاپٹرز کے ذریعے رات کے اندھیرے میں دشمن کے علاقے میں اترتے ہیں اور اپنی جانوں کی بازی لگاتے ہیں، اپنے ساتھی کو ڈھونڈتے ہیں۔ لیکن اسی دوران ایران ایک ہیلی کاپٹر بھی مار کے رہا تھا۔ یہ منظر اتنا ڈرامائی ہے کہ شاید ہی کسی ہالی ووڈ فلم نے ایسا منظر پیش کیا۔ اس پوری صورتحال پہ ایران کے جنرل سٹاف آف آرمڈ فورسز کے ترجمان جنرل شکارچی نے ایک اہم بیان دیا۔ انہوں نے کہا ہے کہ ایران کی اسٹریٹجی امریکیوں کو مغربی ایشیا سے باہر نکالنا ہے، اور آبنائے ہرمز امریکیوں اور صہیونیوں کے لیے بند رہے گی۔ یہ کوئی خالی دھمکی نہیں ہے، کیونکہ ایران پہلے ہی آبنائے ہرمز کو مؤثر طریقے سے بند کیے ہوئے ہے، دنیا کی تیل کی سپلائی کو شدید خطرے میں ڈالے ہوئے ہے، اور جب امریکہ اس صورتحال سے نمٹنے کی کوشش کر رہا ہے تو ایران اپنے فضائی دفاعی نظام کو مزید مضبوط کر رہا ہے، اور یہ اعلان کر رہا ہے کہ اس کی سرزمین دشمن کے لیے مزید خطرناک ہوتی جا رہی ہے۔ یہ وہی پیغام ہے جو پاسداران انقلاب نے اپنے بیان میں دیا تھا کہ ایرانی حدود دشمن کے لیے خطرناک بن چکی۔ اور جب آپ اس پوری صورتحال کو دیکھیں گے تو آپ کو سمجھ آئے گی کہ امریکہ آج مشکل میں ہے۔ وہ صرف ایک طیارے گرنے کی مشکل نہیں ہے، بلکہ یہ اس پوری جنگ کی مشکل ہے جہاں وہ نہ تو ایران کو فوجی طور پہ شکست دے سکتا ہے، نہ اپنے لاپتہ پائلٹ کو آسانی سے بچا سکتا ہے، نہ ہی اپنے عوام کو یقین دلا سکتا ہے کہ یہ جنگ جیتنا ممکن ہے۔ یہی وجہ ہے کہ امریکہ کے اپنے تجزیہ کار یہ تسلیم کر رہے ہیں اس حقیقت کا کہ اب تک ایسا نہیں ہوا۔ یہ ایک معجزہ ہے، لیکن اب معجزہ ختم ہو چکا ہے۔ جب معجزے ختم ہوتے ہیں تو حقیقت سامنے آتی ہے۔ وہ حقیقت یہ ہے کہ امریکہ اس جنگ میں پھنس چکا ہے۔ اس کے پاس نہ تو جیتنے کا کوئی واضح راستہ ہے، نہ ہی باعزت طریقے سے نکلنے کا، اور یہی وہ مقام ہے جہاں امریکہ آج کھڑا ہے، جبکہ ایران اپنے نئے دفاعی نظام کے ساتھ اپنی فتح کا جشن منا رہا ہے، اپنے شہریوں کو انعامات کی ترغیب دے رہا ہے، اپنی فضائی حدود کو دشمن کے لیے خطرناک بنا رہا ہے۔ اور ایران نے اب تک کیا کچھ دعوے کیے ہیں اور یہ دعوے کس طرح امریکہ کے لیے خواب خرابیدہ بن چکے ہیں، اس پہ نظر ڈالیں تو سب سے پہلے تو ایران کے جنگی طیاروں کو دیکھا جائے تو وہ دعوے امریکہ نے کیے تھے، کیونکہ امریکہ کی فضائی بالادستی کا افسانہ تھا، لیکن ایران نے اسے توڑا امریکہ کے جہاز گرا کے۔ پاسداران انقلاب کے مطابق انہوں نے 19 مارچ 2026 کو ایک ایسا کارنامہ انجام دیا جو اس سے پہلے کسی ملک نے انجام نہیں دیا تھا۔ انہوں نے امریکی فضائیہ کے سب سے جدید سٹیلتھ فائٹر جیٹ F-35 لائٹننگ 2 کو مار گرایا۔ یہ وہی طیارہ ہے جسے امریکہ اپنی تاج الماس کہتا ہے، جسے $1.7 ٹریلین کی لاگت سے تیار کیا گیا، جسے دنیا کی سب سے جدید فضائی دفاعی نظاموں کو بھی چکما دینے کے لیے ڈیزائن کیا گیا تھا، لیکن ایران کے مجید انفرا ریڈ گائیڈڈ سسٹم نے اسے آسمان سے زمین پہ گرایا۔ یہ صرف F-35 تک محدود نہیں ہے۔ ایران کے دعووں کے مطابق انہوں نے پچھلے ایک ماہ کے دوران متعدد F-15، F-16، F-18 فائٹر جیٹس کو نشانہ بنایا، اور 3 اپریل 2026 کو تو انہوں نے ایک ہی دن میں 2 جنگی طیارے مار گرانے کا دعویٰ کیا، جس میں ایک F-15 اسٹرائک ایگل ہے اور دوسرا A-10 وارتھگ ہے، اور یہ وہی A-10 وارتھگ ہے جو اپنے ساتھی پائلٹ کو بچانے کے لیے آیا تھا، لیکن خود ہی ایرانی میزائلوں کی زد میں آ گیا۔ اور اس کے ساتھ ہی انہوں نے 2 کروز میزلز بھی مار گرائے ہیں جو خمین اور زنجان کے آسمانوں سے گزر رہے تھے۔ اب آتے ہیں ڈرونز کی طرف، کیونکہ یہ وہ میدان ہے جہاں ایران کے دعوے سب سے زیادہ حیران کن ہیں۔ پاسداران انقلاب کے مطابق 3 اپریل 2026 تک ان کے مشترکہ فضائی دفاعی ہیڈ کوارٹر کے انٹیگریٹڈ نیٹ ورک نے ڈرونز کی کل تعداد جو مار گرائی ہے وہ 150 سے زائد بتائی۔ یہ تعداد اتنی بڑی ہے کہ اسے دیکھ کر یقین کرنا مشکل ہے، لیکن جب آپ تفصیل میں جائیں گے تو آپ یہ دیکھیں گے کہ یہ دعوے بہت سی چھوٹی چھوٹی کامیابیوں پر مشتمل ہیں۔
मसलन 31 मार्च 2026 को ईरान ने इस्फहान के आसमानों पर एक MQ-9 रैपिड ड्रोन और कशम जजीरे पर एक लॉकास्ट ड्रोन मार गिराया था, और इसके साथ ही उन्होंने एक AGM-158 जासिम क्रूज मिसाइल भी तबाह किया। और 2 अप्रैल 2026 को उन्होंने शेराज के करीब 2 मजीद MQ-9 रैपिड ड्रोन मार गिराने का दावा किया, और 3 अप्रैल को उन्होंने इस्फहान में 2 MQ-9 अटैक ड्रोन और बू शहर में एक हॉर्मस ड्रोन तबाह करने का ऐलान किया। और यह सिर्फ एक MQ-9 और लोकस ड्रोन्स तक महदूद नहीं है। ईरान ने 12 MQ-9B और 12 हॉर्मस 900, हॉर्मस 450 और हेरॉन UAV भी तबाह करने का दावा किया। इनमें से कुछ ड्रोन तो ऐसे थे जिन्हें ईरान ने लैंड या क्रैश लैंड करने पर मजबूर किया, यानी उन्हें मुकम्मल तौर पर अपने कब्जे में लिया। अब उसकी रिवर्स इंजीनियरिंग भी की जाएगी, जैसा कि हॉर्मस 900 ड्रोन जिसे ईरान ने उसके पूरे हथियारों और सेंसर्स के साथ उतारा है, ये वही ड्रोन है जिसे इजराइल अपनी सबसे जदीद जासूसी और हमलावर ड्रोन समझता है, और आज वो ईरान के हाथ में। इन तमाम दावों का अगर आप जायजा लें और देखें कि अब तक ईरान ने कुल कितनी तादाद में अमरीकी और इजरायली फ़ज़ाई असासे तबाह करने का दावा किया है, तो पहले जंगी तैयारे ईरान ने एक F-35, मुतअद्दिद F-15, F-16, F-18, एक F-15E स्ट्राइक ईगल, एक A-10 वार्थिक समेत कम अज़ कम 1 दर्जन से ज़ायद जंगी तैयारे मार गिराने का दावा किया। फिर ड्रोन्स, वहां पर तो तादाद बहुत बड़ी है, 150 से जायद ड्रोन्स, जिसमें MQ-9 रैपर, हर्मेस, लोकास और दीगर इकसाम शामिल हैं। फिर क्रूज मिसाइल्स जिनमें AGM-150 और दीगर शामिल हैं, उनकी तादाद भी दर्जनों में है। फिर इस बात का जरा मवाजना कीजिए कि आखिरी बार इतनी तादाद में अमरीकी तैयारे कब गिरे थे। आप देखेंगे कि यह कोई मामूली वाकया नहीं है। दूसरी जंग अजीम के दौरान जब अमेरिका जर्मनी पे बमबारी कर रहा था तो उसकी तैयारों की कमी की शरह 3% तक पहुंच गई थी, जिसका मतलब यह है कि आज अगर वही शरह होती तो अमेरिका को 350 तैयारे खोना पड़ते। लेकिन आज की जंगों में अवाम खूरेज जंगों की आदी नहीं रही, और एक भी तैयारे का गिरना सियासी तौर पर बहुत बड़ा धचका होता है। जब एक ही दिन में 2 तैयारे गिरे तो यह एक जलजला होता है, और यह जलजला आज अमेरिका में महसूस किया जा रहा है। इसका असर आने वाले दिनों में और भी शिद्दत से महसूस किया जाएगा, क्योंकि जब पायलट्स ये देखेंगे कि उनके साथी गिर रहे हैं, बचाने वाले तैयारे भी गिर रहे हैं, उनके हौसले टूटेंगे, उनकी कारकर्दगी मुतासिर होनी है। यही वो नुक्ता है जहां से जंग का पांसा पलटना है, और ईरान इस पांसे को पलटने में कामयाब होता दिखाई दे रहा है। यूं समझिए कि आज का दिन अमरीकी तारीख का एक स्याह दिन है, जैसा कि पासदारान इनकलाब ने कहा। और यह स्याह दिन सिर्फ इसलिए स्याह नहीं कि 2 तैयारे गिरे, बल्कि इसलिए स्याह है कि अमेरिका की नाकाबिले शिकस्त पजीरी का अफसाना टूट चुका है, और उसके टूटते ही पूरी दुनिया ने देखा कि अमेरिका भी हार सकता है। मुझे दीजिए इजाजत, अल्लाह ने के बाद।